उन्हनि काफ़रनि जे साम्हूं ॾिसी अलाह जी फरमाए थोड़ा तूं रुगो इहा बारी उछल हाणे हिन जी अखियुनि में पवंदी अदा थी वेंदा तव्हां निकिरी वियो वमा रमैत इज़ रमैत वलाकिन अल्लाह रमा सोना या तो न उछली अलाह उछली अलाह हिन जी अखियुनि में विझी हिकु ॿिए खे पिया विढ़नि तो मूंखे हई बारी तो मूंखे हई तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू बकर खे साण करे विया वञी कार में लथा कार में पहिरीं सैयदना अबू बकर सिद्दीक़ लथो हज़रत अबू बकर सिद्दीक़ लथो पहिरीं उन गार के साफ़ कई सोराखनि में पंहिंजी चादर फाड़े विधई हिकिड़ो सोराख बचो जंहिंमें के रिवायत लिखंदुनि पंहिंजी खुड़ी मुबारक रखी साईं जन खे पंहिंजे झोलीअ में सुम्हारी ऐं पोयां काफ़र जो पुठियां लॻनि पिया सैयदना अबू बकर सिद्दीक़ खे ख़ौफ़ थियो त कुॾी वेंदा छो तो उन वक्त काफ़रनि वॾियूं टेक्नोलॉजियूं हींअर बि इज़राइल अमेरिका यहूदियुनि वॾी टेक्नोलॉजी असां वटि कुझु बि कोन्हे उन वक्त काफ़रनि वटि वसाइल ख़ज़ाना माल घणा अलाह जे पैगम्बर वटि दीन ते हलंदड़ उन वक्त बि कमज़ोर आहे उन वटि एतिरा न वसाइल अलाह सी क़ुर में चए पियो त रसूलुल्लाह पंहिंजे साथी पंहिंजे यारे गार रफ़ीक़ सफ़र सैयदना अबू बकर सिद्दीक़ खे जो लाज़ ताज़ीम अफ़सोस कर गम न कर सुखारो न थी हीअं अलाह गणती न करे न अलाह माना अलाह असां न करे साहब किराम जी फजीलत शान मदीने वाले अमीर फरमाए असहाबी कन नुजूम बेअय्यहिम इक्तदैतुम एतदैतुम जेड़े जे सहाबी मुजा सितारन वांगुर तारन वांगुर जेड़े जे पुठियां लगंदो हिदायत वारा हुजूर जे यारन ते हुजूर जे सहाबा ते जेको ॻाल्हाईंदो वो पंहिंजी सदा पाण ॼाणे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अबू बकर व उमर सय्यदा कुहूलिल जन्नत मिन अहलिल जन्नत मिनल अव्वलीन वल आखिरीन इल्ला नबिय्यीन वल मुरसलीन फरमाए हजरत अबू बकर उमर जन्नत में पुराणन जा सरदार होगा भई सवाए नबी ने रसूल जे छो त नबी ने रसूल जा कोन होगा उम्मती या जेके भी कोड़ा है इन सभनी जा सरदार सैयदना अबू बकर सिद्दीक़ सैयदना उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु मिशका शरीफ हदीस है नबी साईं जंहिंखे जन्नत जो सरदार चई वञे हाणे जेको उन जे ख़िलाफ़ घटि वधि ॻाल्हाए सैयदना अबू बकर सिद्दीक़ जे ख़िलाफ़ ॻाल्हाए सैयदना उमर फारूक जे ख़िलाफ़ ॻाल्हाए त पोइ मूंखे इहो शेर ज़रूरु यादि ईंदो बुग़्ज़ जिस सीने में हो सिद्दीक़ व फारूक का है यही बेहतर के वो सीना सदा पिटता रहे पंहिंजो पाण मथो पियो मोह कुटे पिटे गुर्ज़ बि पाण ते हणे तलवारूं बि पाण ते हणे मोह बि पंहिंजा पिटे गल बि पंहिंजा फाड़े असांजो कुझु बि न आहे मजाला जो असां उन कुछ चऊं हदीस में चए तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मस्जिद में ईंदा हुआ त हज़रत अबू बकर उमर खां सवाइ ॿियो सहाबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾांहुं मथो खणी न निहारे सघंदो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चेहरे में रोब ऐं ज़ला इहे रुगो ॾिसी सघंदो आहे हिकिड़े माण्हू जी रोबायती शख़्सियत हूंदी आहे त उन जे आलो बीह न सघंदो आहे ऐं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्हनि खे ॾिसी इहे हुजूर खे ॾिसी मुरकंदा हुआ ऐं साईं जन खे ॾिसी मुश्कंदा हुआ मुस्कुराईंदा हुआ ऐं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हिकिड़ो न्याणो ॿियो सहुरो हज़रत अबू बकर यके बाद दीगरे ॿ न्याणियूं पंहिंजूं नबी साईं खे ॾिनियूं हज़रत उमर साईं जी सैयदा हफ्सा नबी साईं जी राणी बणी आवाज़ ख़राब हुजनि हा तव्हां असांजो को माइट भली केॾो वेझो हुजे मिज़ाजनि आदतनि अख़लाक़ ख़राब हुजे तबियतूं गतियूं हुजनि या वेड़ो हुजे असां उनखे छोकिरी ॾींदासीं त कोन वठंदासीं बि कोन अगरि तूं वेड़ो तूं ॾींदो तोसां केरु बि न ॾींदो वठण त ठहियो पर ॾियण त ठहियो पर वठंदासीं बि कोन बाबा तोखां वरिती असांजो सुकून तबाह थी वेंदो